जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाए जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 10 के प्रश्नावली क्रमांक 10.1 के प्रश्न क्रमांक 15 ला हल करके बताहूँ। येला मैं अंग्रेजी में बोलँव तो आप मन ला क्लास 6 के चैप्टर नंबर 10 के अंतर्गत एक्सरसाइज नंबर 10.1 के अंतर्गत क्वेश्चन नंबर 15 ला सॉल्व करके बताहूँ। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 15। ये का बोलत हे, देखो, मेरे पास छह समोसे हैं, इन्हें मैं अपने मित्रों में बांटना चाहता हूँ। ठीक है, मेरे पास छह समोसे हैं और इन्हें मैं अपने मित्रों में बांटना चाहता हूँ। ठीक है, अब ये बोलथे, मैं 1:1 में दो मित्रों को, ठीक है, कतका मित्र? दो मित्रों, ठीक है, के मध्य बांटूं तो प्रत्येक को कितने कितने समोसे मिलेंगे? एला मैं आप मन ला बताऊं तो यह का बोलत हे, मोर सो छह ठा समोसा हवय अउ वो समोसा मन ला मैं अपन दोस्त मन मेर बांटना चाहत हूँ। अउ यदि मैं हा अपन दू झन दोस्त ला 1:1 म समोसा ला बांटव तो दूनों झन ला कतका कतका समोसा मिलही? ठीक है, ये हा पूछत हवय हमन मेरा। ठीक है, तो एला चलो हल करथन। एकर बर मैं लिखे हूँ हल, ओकर बाद एकर बाद लिखे हूँ दिया गया है। ठीक है, दिया गया है। ठीक है, तो का दिए गए है, तो हमर मेर कतका है, समोसों की संख्या लिख लेथन। तो कुल समोसे की संख्या, ठीक, ये कतका है हमर मेरा? छः, है ना। अब दो मित्रों कहाथे, तो कुल मित्रों की संख्या भी लिख लेथन हमन, हाँ, कुल मित्रों की संख्या, ठीक है। दो झन ला का करना है? बांटना है, है ना। अउ ये 1:1 म बांटना है, ठीक है। मतलब पहले वाला ला एक हिस्सा मिलही छः के और दूसरे वाला ला भी एक हिस्सा मिलही छः के। मतलब ये छः ला कुल के भाग म बांटे जाही? दो भाग म, ठीक है। तो ये मेरा कुल भागों की संख्या लिख लेथन, कुल भागों की संख्या बराबर पहला वाला एक हिस्सा, दूसरा वाला भी एक हिस्सा, मतलब ये दू ठो भाग हवय, है ना, दू भाग। ये मेर से ये समझ में आथे संगवारी हो कि छह समोसा ला जब एक हिस्सा पहला वाला मिलही, एक हिस्सा दूसरा वाला मिलही, मतलब छह समोसा ला दू हिस्सा में बांटना है, है ना, दू भाग में बांटना है, और ओकर एक भाग पहला वाला मित्र ल मिलही और ओकर एक भाग दूसरा वाला मित्र ल मिलही। ठीक, तो संगवारी हो, मोर मेर जगह के कमी होए के कारण मैं प्रश्न ला मिटालत हूँ। एक बार और समझ लो का बोलत हे। ये बोलत हे, मोर सो छह ठन समोसा हे, येला मैं अपन दोस्त मन सो बांटना चाहत हूँ। यदि मैं 1:1 म अपन दू झन मित्र मेर समोसा ला बांटव, तो कतका कतका समोसा मिलही, ओला पूछत हवय, ठीक है। तो एकर बर हमन लिखेन दिया गया है, प्रश्न में जो जो दे रहिस हे ओला लिखेन, समोसे की संख्या छः, मित्रों की संख्या दो और कुल भागों की संख्या दो, ठीक है। दू भाग में वो छः समोसा ला हमन ला बांटना है, मतलब दू झन मित्र ला, है ना। तो अब मैं प्रश्न ला संगवारी हो मिटालत हूँ। हाँ, अब हमन का लिखबो, एकर से हमन का पता चले कि अतः छह समोसे में से एक हिस्सा, है ना, पहले वाले मित्र को, पहले वाले मित्र को तथा एक हिस्सा दूसरे वाले मित्र को मिलेगा। ठीक है, ये हमन ह ओकर अनुपात ला देखें तो पता चलिस, काबर 1:1 में बांटना है। तो अब हमन ह लिखथन कि जो पहले वाला मित्र है, ओकर हिस्सा में के ठो समोसा है, ठीक है। तो पहले वाले मित्र का हिस्सा, ठीक। तो देखो, कुल छह ठो समोसा है, ओला के भाग में बांटना है? दो भाग में बांटना है, अउ एक भाग ह का मिलही? पहला वाला मित्र ला, ठीक है। तो देखो, दो एकम दो, दो तिया छः, तो 3 गुणा 1, है ना, तो 3 गुणा 1 बराबर कतका होही? 3। तो तीन समोसा मिलही कोन ला? पहले वाला मित्र ला, ठीक है। अब निकालथन दूसरे वाला मित्र ला, दूसरे वाले मित्र का हिस्सा, ठीक। ये एक ला संगवारी हो मैं लिख देता हूँ। तो छह ठो समोसा है, दो हिस्सा, मतलब ओला दो भाग में बांटना है, और ओकर एक भाग कोन ला मिलही? दूसरा वाला मित्र ला मिलही। तो दो एकम दो, दो तिया छः, का ही? 3 गुणा 1 बराबर 3। तो पहले वाला मित्र ला भी तीन समोसा मिलही और दूसरे वाला मित्र ला भी तीन समोसा मिलही। तो ये तरीके से छह समोसा ह दू मित्र म बंटही, तीन समोसा एक झन ला मिलही और तीन समोसा एक झन ला मिलही। ठीक है संगवारी हो, तो ये तरीका से आप मन के ये जो बोले रहिस हे पहला वाले प्रश्न, ये हल हो गए। अब एकर आगे के अउ हवय तेन ला हल करथन। आप मन एम लिख सकत हव कि पहले वाले छह समोसों को 1:1 में बांटने पर पहले वाले मित्र को तीन समोसे तथा दूसरे वाले मित्र को भी तीन समोसे मिलेंगे। संगवारी हो, ये हरे एकरे अंतर्गत के दूसरा प्रश्न, ठीक है। ये मा बोलत कि मेरे पास छह समोसे हैं, मैं अपने मित्रों को बांटना चाहता हूँ। ये दरी कुछ अलग तरीका से बांटना चाहत हे एहा। देखो, ये का बोलत कि ये बार 2:1:3 में बांटना है समोसा ला तीन मित्र ला, ठीक है। ओकर बाद पूछथे कि प्रत्येक मित्र ला कतका कतका समोसा मिलही यदि हमन ए अनुपात से बांटबो ता, ठीक। तो चलो संगवारी हो, येला हमन हल करथन। एक बार समझाओ प्रश्न ला, का बोलत हे, मोर सो छह ठा समोसा हवय, मैं एला अपन दोस्त मन मेर बांटना चाहत हंव। यदि मैं ह 2:1:3 म अपन तीन झन संगवारी ला बांट दंव, तो कतका कतका समोसा मिलही हर संगवारी ला, ये पूछत हे हा। तो चलो एला हल करथन हमन। तो एकर बर लिखथन पहले दिया गया है। तो का दिया गया है? कुल समोसों की संख्या कतका है? छः है, ठीक है। अब कुल मित्रों की संख्या कतका हवय? ये दरी मित्र के संख्या हो गई है तीन, ठीक है। कुल भागों की संख्या, तो कुल भागों की संख्या देखो, दो भाग पहला वाला मिलही, एक भाग दूसरा वाला मिलही और तीन भाग तीसरा वाला मित्र मिलही। तो दो भाग धन एक भाग धन तीन भाग, है ना। तो कुल मिला के दो एक तीन और तीन छः भाग, ठीक है। मतलब छः समोसा ला हमन ला छः भाग म बांटना है। ओकर दो हिस्सा पहला वाला ला मिलही, एक हिस्सा दूसरा वाला ला और तीन हिस्सा तीसरा वाला ला। ये अनुपात से संगवारी हो हमन ला ये पता चलथे, है ना। तो चलो, मोर मेर जगह नहीं है संगवारी हो, ये प्रश्न लिख ला आप मन हा, हल करत हों मैं हा। तो एकर से हमन ला एक लाइन लिखे ल पड़ही, ठीक है, कि हमन से एला देख के का पता चली। अतः छह समोसे का दो हिस्सा या फिर दो भाग बोल सकत हो, ठीक है, दो हिस्सा पहले मित्र को तथा, है ना, दो हिस्सा पहले मित्र को और एक हिस्सा दूसरे मित्र को तथा तीन हिस्सा तीसरे मित्र को मिलेगा। ठीक, ये चीज हमन ला पता चली अनुपात के सहायता से। काबर 2:1:3 म बांटना है, तो पहला वाला ला दो हिस्सा मिली, दूसरा वाला ला एक हिस्सा मिली, तीसरा वाला ला तीन हिस्सा मिली। ठीक है, दो हिस्सा पहले वाले ला मिलही, एक हिस्सा दूसरे वाला ला मिलही और तीन हिस्सा तीसरे मित्र ला मिलही। ठीक है, अब चलो निकालथन, तो पहले मित्र के हिस्सा निकालबो। ठीक है, पहले मित्र का हिस्सा, पहले मित्र का हिस्सा मतलब पहले मित्र ला कतका समोसा मिलही ओकर हिस्सा म, ओला बताना है। ठीक, तो देखो कुल का हवय, छह ठो समोसा है, वो ह कुल छह भाग म बंटही, अउ ओकर पहले वाला मित्र के हिस्सा म कतका आही, दो हिस्सा आही। ठीक है, तो देखो 6 एकम 6, 6 एकम 6, काम में बच गए 1 गुणा 2 बराबर 2 एकम 2। ठीक है, तो दो समोसा मिलही कोन ला, पहले वाला मित्र ला। ठीक संगवारी हो, अब देखो, अब काला निकालबो, दूसरे वाला मित्र ला। ठीक है, दूसरे मित्र का हिस्सा, दूसरे मित्र का हिस्सा, तो छह समोसा है, छह भाग में बांटना है, और दूसरे वाला जो मित्र हवय ओला एक हिस्सा मिलही, तो ओकर बर गुणित 1। ठीक है, 6 एकम 6, 6 एकम 6। ठीक है, तो 1 गुणा 1, 1 गुणा 1 मतलब 1, तो दूसरा वाला कतका मिलिस, एक समोसा। ठीक है, अब संगवारी हो, अब निकालबो एला, है ना। अब तीसरा मित्र के निकालथन, तीसरे मित्र का हिस्सा। ठीक, तीसरा मित्र के हिस्सा, तो छह समोसा है, वो कुल छह भाग में बंटही और ओकर तीन हिस्सा मिलही तीसरा मित्र ला। तो 6 एकम 6, 6 एकम 6, का बचिस, 1 गुणा 3, तो 1 गुणा 3। ठीक है, अब 3 एकम 3। ठीक है, तो तीसरा मित्र ला तीन समोसा मिलही, है ना। पहला मित्र ला दो समोसा मिलही, दूसरा ला एक और तीसरा ला तीन। तो ये तरीका से 2, 1, 3 और 3, 6, तो छह समोसा ह तीन मित्र म ये तरीका से बांटे जाही। ठीक है, जेन हिसाब से ह अनुपात बताय रहिस हे। तो संगवारी हो, ये आप मन के प्रश्न ये हल हो गए। आप मन ला एमा ये जो तरीका हवय वोला सीखना है कि हमन कैसे बांटेन। समोसे के जगह कुछ भी रख सकत है, ओकर संख्या भी कुछ भी दे सकत है, ओला बांटे के अनुपात भी बदल सकत है। आप मन ला केवल तरीका ला सीखना है कि ये प्रकार से हमन हा बांटथन। तो संगवारी हो, यदि मैं जो आप मन ला समझाए के प्रयास करें, आप मन के समझ में आइस होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़ैया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए म आप मन सहयोग करव। खासकर वो लइका मन तक संगवारी हो, जिकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह अच्छा प्राइवेट स्कूल म नहीं पढ़ पाए, कोई कोचिंग सेंटर नहीं जा सके, कोई ट्यूशन क्लास नहीं जा सके। तो संगवारी हो, आपसे एके निवेदन है कि मोर ये वीडियो ला वो लइका मन तक, उनकर माता पिता तक पहुँचाए म आप मन मोर सहयोग करव। ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।